मैं पूछा भी इतना सुना कम केड़ो है, पैसा पछे तो कम केड़ो है। अड़े ओए माजी बात सुन, तिना एक भली खुशखबरी सुनाऊं पियो, मगर एक बात है, पैसा है तेंट 50,000 रुपया। नहीं है तो पैसा का है, मैंने क्या रखना देना है ते देना था। अरे वो डेढ़ फुटिए दिना था ताजे भाई, अरे कमरी बात है। केड़ी कमरी बात है वो? पैसा है पेल को ते वठ। ना तो कमरी बात केड़ी है उसमें पे? अरे डेढ़ फुटिए रे कमरी बात है, डाडे धोल धमाके कमरी बात है, तू मिना पैसा है ते वठ। सुना अनु पूछा भी इतना सुना कम केड़ो है, पैसा पछे तो कम केड़ो है। अरे रन ताजे धत में रुगो थाले मांजो तो मथा झोरे जरियो, डेढ़ फुटियारी हूं शादी कराऊं तो मिना मागे कया ते पे मिठी मां यारी शादी तो कराऊं हुआ करे पैसा हुआ मागे ना 50,000 रुपया देना है, तू तो रुगो मिना थाल दी हणे गांधी तना कहां तो पैसा है दे वट। जितना कहोगा ये रविया करनो इतना बात क्या करी। अरे मांगे मिना कया ते तांजो डेढ़ फुटियो है नो ते भेड़ो हले तो उवारी हूं शादी तो मिठी मां कराऊं वीआईपी ढोल धमाका सा हुआ ना पैसा देना 50,000 रुपया। ना ना करानी को नहीं पता कराऊं। डेढ़ फुटिया ना फोन तो करा। कर कर भला। तू वारी सजण है दुश्मन है। हूं कोथी कराऊं यहाँ वगैरह तो। अरे कर बे। हेलो अरे डेढ़ फुटिया, अरे उरो मर जल्दी आओ, अरे जल्दी आ। रबड़ गंजा फोन में करो करो कम है खैर दा है। अरे चरिया ए तांजी सजण है दुश्मन है की? ए मांजी बहन है। अरे बहन कोनी दुश्मन है निभागी, मैं कयो 50,000 रुपया दे मांगे ना दिया तो मिट्टी में तांजी शादी तो कराऊं। क्या की तो? ए हकीकत मरे। गदा। हां? गदा। बस पैसा जो तो सवारे तांजी शादी तो कराऊं। ए पैसा हो तो ना। अरे रख रख मरे तू खींचे में रख, जो वाला तांजो भाई केडो खुश थे पियो। उरवा यार ये पैसा फबन रे चक्कर में विया बिया कहीं को वही पैसा का दिकर बेजना भेड़ा कहीं तू वाकुम को यार हूं वाकुम में उम्र कटी है। अरे जो जो कूड़ पे हणे मांगे ना पैसा देना ताजी शादी कराण में खुश कोनी है, सियारो अग में गयो जो तू ही सवड़ा में लत्ते हणे हणे मरे गयो जो। ना ना पे मांगे ना मांगा पक्की कर मान इथे ओ मली राय खजे पक्के पैसा देसा। चोरियो तू भी भेड़ वाता ते जी लगू आई त हे शाद जो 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 खुश भी थे जो वाला मरे जो। वाह पर किदा वाह। को वाकू कोई ये रो तू इना को वाकू वही ये बड़ो चंडो है पैसा ये खोटा है के मना जुगन है बहाना। जो दे मु या ना हे डाडो खुश पे थे ये कराविया। बिया बिया को कराणो माथे दे। भाई बिया करे तो आन। कोनी को कराणो ये वाकू कोई तू पहलू का ये रे वाते ते लगना हूं या हमको तो कराऊं हे तू माजे बात में लगोगे हे तू करा ये। कोनी कोनी पैसा खाने चक्कर में मन हूं मठो भी कुटा तो मन मन माजी मन। अरे पहलू को सियारो गयो हलो ये विचारे रो ब्याह करा यार आए की। मानू को घरे तेरे आई झंडा नहीं कर आई को खोसे आई चार बार कुटे कुटे जलील करी ते मानू खणे आए तो मंगा या कोनी गाणू या। अरे माजी बात सुन हला हूं अली मिठी में अली तिना भली मलुक दुल्हन अली परणाए तो दे हल माजे कुले ते बेस निकरा हला तो आपी हलो ए ए मानी भाई मना कोनी पैर कड़ ये ले मना रो पासे पछे भी दी जाए।